नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज सिनेमा 36 के अवार्ड शो होइस हवे, अउ आज मन कुरैशी भी आइस हवे। जी, जी। लोगन मन के जबरदस्त वोट आइस हवे, कैसे आप मन का देखो जो अवार्ड शो आज होइस हवे? ये इस टाइप का पहला अवार्ड है और मुझे लगता है कि इस टाइप के अवार्ड हर साल होना चाहिए। और आप मन ला, आपकी पूरा टीम ला बहुत बहुत शुभकामनाएं। मैं उम्मीद करता हूँ अगले साल ये बहुत भव्य तरीका से होही और हम सब ला बहुत मजा आने वाला है। तो बहुत बढ़िया प्रोग्राम रहिस, एकदम मतलब फेयर रहिस ये। बिल्कुल। और फंक्शन जितना फेयर होथे, हमन ला उतना खुशी होथे। अवार्ड मिलना नहीं मिलना सेकेंडरी चीज है, लेकिन अवार्ड जो फेयर हो, हमन ला सबसे ज्यादा खुशी वो चीज के होथे कि अवार्ड बहुत फेयर होथे। जनरली अवार्ड शो होथे, लेकिन ये पब्लिक चॉइस अवार्ड रहिस ना, तो पब्लिक भी चुनिस एमे। बिल्कुल। और बहुत बहुत बढ़िया आयोजन रहिस, मजा आइस। हमन बहुत दिन के बाद एक दूसरे के साथ मिलेन, जी। सब आर्टिस्ट मन, एक्टर, एक्ट्रेसेस, डायरेक्टर, प्रोड्यूसर, बहुत मजा आइस हमन ला। मन भाई, आप मन के पिक्चर आवत हे मोर छइयां भुइयां पार्ट 3, एकर बारे में कुछ जैसन भी आप मन ला जानकारी होही, हमर छत्तीसगढ़ के दर्शक मन ला बताओ, काबर ये पिक्चर ला लेके मैं लगातार अपडेट देवत हूँ और आप मन ला बताऊँ, बिल्कुल भक्कम मया दुलार और प्यार मिलत हे। एक लाइन में बोलूं कि सारा रिकॉर्ड टूटने वाला है और शायद ऐसे रिकॉर्ड बनने वाला है कि जो दोबारा नहीं टूटे। हर रिकॉर्ड टूटने वाला। छइयां भुइयां 3 जो एक्चुअल में है, वो छइयां भुइयां 2 के आगे के कहानी है। जी। इतना भव्य फिल्म है कि ओमे इतना सारा आर्टिस्ट है, इतना क्राउडेड फिल्म है, इतना टाइट कहानी है कि मोला लगथे कि जब वो फिल्म आही ना तो पहली पर्दा फटत रहिस हे, अब लगथे अब दीवार टूट जाही अब। बिल्कुल, बिल्कुल। आज हमन अवार्ड शो में देखे हन भी कि लोगन मन के कतना भक्कम वोटिंग होइस हवे। मतलब जो बेस्ट फिल्म के जो अवार्ड रहिस 2024 के संगवारी हो, मोर छइयां भुइयां पार्ट 2 ला ही मिलिस हवे। और बिल्कुल कतना वो जो अवार्ड के जब ऐलान होइस त कतना प्राउड फील होवत रहिस हे। एक्चुअल में वो फिल्म के साथ में सब झन के भावनाएं भी बहुत जुड़े हुए हैं। बहुत बड़े फिल्म है हमारे कैरियर के, और छत्तीसगढ़ इंडस्ट्री में ऐसे फिल्म आते भी रहना चाहिए। जो ऐसे फिल्म जो रहिथे ना, ये जो कलेक्शन है, मैं आप बोल नहीं सकों, लेकिन कलेक्शन जो है मुंबई तक के जाथे। बिल्कुल। तो मुंबई में भी ये पता चलथे, बॉलीवुड में बोलो या साउथ में कहीं भी, कि पता चलथे कि यहाँ पर कुछ फिल्म बनत हे और वो फिल्म बनत हे और फिल्म के कलेक्शन ये है कि फिल्म में 1 रुपये में बने हे, वो 15 रुपये कर दी, 10 रुपये का कलेक्शन करे हे। जी। तो ये जो खबर है ना, ये फैलाए बाद ना एक ना एक फिल्म ऐसे आना चाहिए। और 2024 में आ रही छइयां भुइयां 2 और 2025 में आने वाला है इसने फिल्म छइयां भुइयां 3। बिल्कुल, बिल्कुल संगवारी हो, बड़ सुघर बात बताइस हवे, गोठ बात करिस हे मन भाई हा। अउ ये मोर छइयां भुइयां पार्ट 3 लेके अउ जोन जानकारी आगू आही, सबले पहली चंदू निर्मलकर यानी मैं आप मन तक पहुंचाए के कोशिश करूँ। अउ मन भाई, अउ हम आप मन से अउ गोठ बात करबो जब पिक्चर रिलीज होही 16 तारीख को, 16 मई को, आप मन के संग अउ गोठ बात करबो। एकदम। तो वही बर अतेस हम दोनों झन ला दो विदा। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।